सगा नहीं आहे, त उदास लागत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, आज हरे भाई दूज, यानी हमर गांव मतलब ओला मातर तिहार बोलथे, ओके जगह भाई दूज भी बोलथे। तो चलो संगवारी हो, हमन जात हन आज जो अखाड़ा होथे आज के दिन हमर गांव में, तेला देखे ला। तो चलो आप मन ला भी हम लेगथन। अउ अभी फिलहाल हमन तैयार वैयार नहीं हुए हैं, देख सकथो अभी। चलो देखथन तो संगवारी हो कौन कौन का करत हे, कैसे तैयार होत हे। फाइनली ये देख सकथो, इसन तैयार हो चुके हन हमन ह। मैं ज्यादा टिप टाप नहीं रहा, अलवा जलवा रथे संगवारी हो, देख सकथो ये दे। अब मम्मी ल देखो संगवारी हो दे, कैसे लगत हे कमेंट में बताहू। मस्त गुलाबी कलर के साड़ी नवा। हाँ बेटा। अच्छा दिखत नहीं है? मैं कैसे जानूंगा अच्छा दिखत हो कि नहीं? मैं बतात हूँ। तो देख सकथो संगवारी हो मम्मी के गेटअप ये दे, मस्त। आज वो ये बार रंगोली ना माँ बना है मस्त। ये दे, अच्छा दिखत मम्मी आज। कमेंट में तो संगवारी कैसे दिखत माँ हा दे, मस्त नया। तो चलो संगवारी, आप मन ला मिलथन अखाड़ा के जगह में। तो देखे नहीं जास या? जाबो, जाबो। तो इसने कार बैठे थे चुप्पे चाप। सगा नहीं आहे, त उदास लागत। सगा नहीं आहे त उदास लागत हे। सगा नहीं आहे त का हो गया? हमर दीदी मन तो आत हे, दीदी आत हे, जीजा आत हे। त घर में तो नहीं आहे। त घर में ही नहीं था। तो संगवारी हो, मम्मी चुपचाप बैठ गए हे, काबर कि आज हमर घर ना कोई सगा वगा नहीं आहे, तेकर सेती देखना चुपचाप बैठ गए हे। अभी अखाड़ा शुरू नहीं हुआ है, तेकर सेती जात नहीं है। फिलहाल हमर दीदी अउ जीजा आवत हे, फिर फिलहाल हमर टाइम है अभी, मतलब आधा एक घंटा टाइम हावे, त आही, तब देखथन मम्मी के रिएक्शन का रथे ते, वो तो खुश घलो हो गए। तो संगवारी हो देख सकथो, मतलब कुछ इस तरीके से ही हावे माहौल, अउ ये भी देख सकथो संगवारी हो कुछ इस तरीके से हावे। साथ ही ये बाजा वाले भैया मन से भगवान विष्णु जी जो क्षीर सागर में विराजमान रहते हैं। वाह। संगवारी हो देख सकथो, ये पूरा कुमड़ा के बीजा हे करत हे। सब कुमड़ा के बीजा जो बोले जाथे कि यहाँ बहुत ज्यादा फरथे करके। संगवारी हो, पहले महूँ बीन रहे हूँ कुमड़ा के बीजा, अउ सब झन अभी भी बीनत हे दे। राकेश, का होथे कुमड़ा के बता? हैं? मतलब का होथे कुमड़ा के बीजा से? इस कुमड़े के बीज को लगाने से हाँ। बहुत ज्यादा कुमड़ा फलता है। ऐसे का? संगवारी हो देख सब बिल्कुल भी दे, बहुत ज्यादा फरथे बोलथे कुमड़ा से। मजबूत शरीर को भी लचक बनाकर कैसे सीढ़ी से पार चल रहे हैं, फिसलते हुए ऊपर चढ़ रहे हैं और ऊपर से फिर नीचे आएंगे। ये बहुत शानदार और लाजवाब प्रस्तुति बजरंग अखाड़ा दल की। संगवारी हो, हमन ना मातर देख के आ गे हन। अब अतना भीड़ रहिस हे, आप मन वीडियो में देखेच होहू। तो आज अब अभी ना कबड्डी होने वाला है, फिर रात के छत्तीसगढ़ी नाचा। तो ब्लॉग में बने रहो संगवारी, हो सके देखाहूँ मैं, हाँ।